सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज वासंतिक नवरात्रा के तीसरा दिन है। भक्त सभे करतन मां चंद्रघंटा के पूजा। आज से माहे रमजान शुरू। मुसलमान भाई रखतन आज से रोजा। मोदी उपनाम के लेके आपत्तिजनक बयान देवे के मामला में राहुल गांधी के कोर्ट सुनौलक 2 बच्छर के सजाए। जहां तहां कांग्रेसी कैलर प्रदर्शन। बिहार में 24% बिजली हो जाए अप्रैल महीना से महंग। सम्राट चौधरी के भाजपा बनौलक प्रदेश अध्यक्ष। कमान मिलते वो कहलका कि 2024 में बिहार के सभी सीट जीतत भाजपा। अब एक के PNR number पर ट्रेन से यात्रा कराई सभे के दिखावे पड़त ID। मगहिया दलान अपन 105वां ऑनलाइन कार्यक्रम में चैतवार के आयोजन कैलक, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन गोपाल जी कैलन। पुलिस के पकड़ से अभियो दूर है अमृतपाल। ऐसा अनुमान है कि अमृतपाल भाग के हरियाणा चल गया। इजराइल में न्यायिक से जुड़ल विवादित कानून पारित हो गए। लोग कैलन प्रदर्शन। कैलिफोर्निया में जातिगत भेदभाव के खिलाफ विधेयक पेश। ब्रिटेन के पूर्व प्रधानमंत्री जॉनसन पार्टी गेट घोटाला लेल फिर से मांगलन माफी। दुनिया में पहल बेर 3D printer से तैयार रॉकेट फ्लोरिडा से भरल उड़ान। शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड 13 जगह पर गया जी में लगौलक रक्तदान शिविर। 800 से बेसी लोग कैलन रक्तदान। गया हवाई अड्डा से बैंकॉक और भूटान लेल एतवार से बंद हो जाए विमान सेवा। गया जी में गंदा पानी सप्लाई करे के मुद्दा के विधानसभा में उठौलन नगर विधायक पूर्व मंत्री डॉक्टर प्रेम कुमार। आजाद पार्क में शहादत दिवस पर एगो गोष्ठी के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता पूर्व विधायक डॉक्टर कृष्णनंदन यादव कैलका। और अब कुछ खेल के समाचार। WPL match में आज मुंबई इंडियंस यूपी वॉरियर्स से भिड़त। दोनों में से डाउन टीम जीतत वो फाइनल में दिल्ली रॉयल्स के साथ खेला। निशानेबाजी विश्व कप में भारत मिश्रित स्पर्धा में रजत और कांस्य पदक जीतल है। सिद्धू और प्रणय स्विस बैडमिंटन ओपन के प्री क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। विश्व मुक्केबाजी में निखत और नीतू समेत 4 मुक्केबाज फाइनल में जगह बना लेलन है। अर्जेंटीना के गोलकीपर रेक्स कीवा 101 मीटर के दूरी से किक मार के गोल दाग दलन, जे वो विश्व रिकॉर्ड है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।